वेलकम टू बंद गली। व्यू करने का बहुत शुक्रिया। आपको हमारी कहानियाँ पसंद आती हैं तो हमारे चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें, दोस्तों से शेयर करें और हमें अच्छे अच्छे कमेंट्स करें ताकि हम आपको बेहतर से बेहतर होकर दिखाएं। आपका बहुत शुक्रिया। मैं जो वाक़या आज आपको सुनाने जा रहा हूँ ये मेरे बचपन का वाक़या है। ये बात 1970 की है। मैं और मेरी छोटी बहन अपनी अम्मी के साथ एक छोटे शहर में गए। वहाँ मेरी मामा को एक अच्छी जॉब मिल गई और हमने एक कैसल नुमा बंगला किराए पर ले लिया जो शहर से और भी दूर था। वो घर बहुत हॉन्टेड था, शायद वहाँ कोई रहना पसंद भी नहीं करता था, इसलिए इसको हमने बहुत कम कीमत पर किराए पर लिया था। इस घर की फील ही बहुत हॉन्टेड थी। पता नहीं मामा को क्यों पता नहीं लगा, मैं और मेरी बहन दोनों इस बात पर मुत्तफिक थे कि जैसे ही हम इस घर के अहाते में दाखिल हुए हमें खौफनाक वाइब्स आने लगी। शायद इसकी वजह ये थी कि ऐसी ईवल फोर्सेस बच्चों को पहले नज़र आ जाती थी। जैसे ही हम इसके मेन दरवाजे से अंदर दाखिल हुए तो मेरी बहन की चीखें निकल गईं। वहाँ इंसानों के साइज़ की गुड़ियाँ हर जगह फैली थीं। सोफे पर लेटी हैं, कहीं बेड पर लेटी हैं, कहीं डाइनिंग चेयर पर बैठी हैं और हद तो ये कि किचन कैबिनेट के साथ लगकर खड़ी हैं। मामा ने बहन को डांट दिया, ये भी कोई डरने वाली बात है? बहन तो एक साइड पर खड़ी हो गई। मैंने मामा के साथ मिलकर जगह जगह से वो गुड़िया इकट्ठी की। सच तो ये है कि कोई पागल ही अपने घर में इस तरह गुड़िया इकट्ठी कर सकता था। खैर, हम मुश्किल से हफ्ते के अंदर इस घर में सेटल हुए। मेरी बहन तो इस घर से इतना डरती थी, कमरे से ही निकलती थी। हॉलवेज और लॉन्स और स्टोर्स तक में भी नहीं जाती थी, ख़ास तौर पर जब मामा घर पर नहीं होती थी। इनकी मौजूदगी में किचन वगैरह चली जाती थी, वरना अपने कमरे का दरवाज़ा बंद करके अंदर रहती थी। सेट होने के बाद पहली रात जब मैं अपने कमरे में सोने के लिए गया तो मुझे महसूस हुआ कमरे में कोई है। मेरे बेड के साथ एक रॉकिंग चेयर थी जो पहले से यहाँ मौजूद थी। मैंने इसे यहाँ से हटाया नहीं क्योंकि मुझे रॉकिंग चेयर पर झूलना पसंद था। मैं बेड पर था, मुझे महसूस हुआ इस चेयर पर कोई बैठा है। चेयर रॉक नहीं कर रही थी मगर ज़रा सी हिली थी। मुझे सिगार जलता हुआ नज़र आया। मेरी तो रूह फना हो गई। ये कहानी सच्चा वाक़या है और ये मेरी आप बीती है। आप अंदाज़ा कर सकते हैं कि मेरी हालत क्या हुई होगी। अभी मैं इस कैफियत से बाहर नहीं निकला था कि मेरा टॉय ट्रक हॉर्न बजाता हुआ चलना शुरू हो गया और ऐसे गोल गोल घूमने लगा जैसे कोई इसकी डायरेक्शन बार बार बदल रहा हो। मैं घबरा कर बाहर भाग गया। मैंने बहन को नहीं बताया, वो तो आगे ही डरी हुई थी। मामा के कमरे में गया तो वो सो रही थी। मैं बाहर लॉन्च में ही सो गया। मामा के पूछने पर सुबह मैंने उनको बताया मगर उन्होंने बिल्कुल तवज्जो नहीं दी। उनको यही लगता था चूँकि हम शहर से दूर आ गए हैं इसलिए हम दोनों बहन भाई यहाँ से जाने के बहाने तलाश कर रहे हैं। इस दिन मामा के जाने के बाद जब घर से बाहर निकला तो वहाँ एक स्टोर था। मैं इसमें गया। इसकी एक दीवार में खून की छींटों से भरी थी। इसकी एक दीवार जैसे यहाँ किसी को ज़िबा किया गया हो। पूरा स्टोर पुराने बक्सों से भरा था। मैंने एक एक बक्सा खोल कर देखा। इसमें तस्वीरें थीं, मरे हुए लोगों की तस्वीरें, यानी लाशों की। इनकी लाशों की हालत ऐसी थी जैसे वो कोयले की कानों में काम करते हों। हमारे इस शहर में कोयले की कानें थीं और सबसे ज़्यादा यहाँ वही लोग रहते थे जो इन कामों में काम करते थे। मगर इन लाशों की तस्वीरों का क्या मकसद, मुझे कुछ समझ नहीं आया। वहाँ बेशुमार बक्सों में यही था। मैंने ऊपर से सब खोल कर देखे। मेरा दिल घबराने लगा। मैं बाहर निकल गया और सीधा चलता हुआ घर के मेन गेट से निकल कर सड़क पर चला गया। वहाँ आते जाते लोगों को देखने लगा। मैं दरअसल देखना चाहता था कि कोई हो जो मुझे इस बात का पता दे कि इस घर में क्या होता था, मगर मुझे ऐसी कोई मालूमात नहीं मिल सकी। मैं अंदर आ गया, अपने कमरे में चला गया। अब मेरे कमरे में कोई नहीं था। मुझे किसी और की मौजूदगी का एहसास नहीं हुआ। मैं अपनी किताबें निकाल कर काम करने लगा।
ان دنوں سمر بریک تھی، میں کام کر رہا تھا، مجھے لگا کہ کوئی آیا ہے۔ میں نے مڑ کر دیکھا تو میری بہن تھی۔ میں نے اطمینان کا سانس لیا، اس نے کچھ پوچھنا تھا، میں اس کو سمجھانے لگا۔ اچانک میرا ٹرک کل کی طرح خود بخود چلنے لگا۔ اس دفعہ وہ گول گول نہیں گھوم رہا تھا بلکہ ہماری طرف ہی آ رہا تھا۔ چھوٹی بہن بہت ڈر گئی۔ میں نے اسے کہا، کیوں ڈر رہی ہو؟ میں نے آن کیا تھا، اس وقت چلا نہیں مگر اب چل گیا، شاید سیل ہل گیا تھا۔ میں نے محسوس کیا راکنگ چیئر ہلنے لگی۔ میری بہن چیختی ہوئی نیچے بھاگی اور ماما کے کمرے میں چھپ گئی۔ اس نے کہا، میں تو اب کبھی اپنے کمرے میں سونے بھی نہیں جاؤں گی۔ ماما نے اس بات کو مائنڈ بھی نہیں کیا۔ سمجھ نہیں آتی تھی ماما کی آنکھوں میں یہ بے یقینی کی پٹی کیوں بندھی تھی۔ اب وہ ماما کے کمرے میں سوتی تھی۔ اس دن ہمارے گھر میں فرینڈ سلیپ اوور تھا جس میں میری بہن کی ایک دوست اور میرا ایک دوست آئے تھے۔ ہم لاؤنج میں بیٹھے تھے۔ اچانک گھر سے عجیب آوازیں آنے لگیں، جیسے دروازہ جیسے کوئی زور سے دروازہ بجائے جائے، برتن کھڑکھڑائے جائیں، اور پھر ایسے سب کچھ ٹوٹنے لگا جیسے کہ اٹھا کر پھینک رہا ہے۔ ہم سب چیخنے لگے، ہم باہر بھاگ گئے۔ میری بہن کی دوست نے کہا وہ پچھلے دروازے سے پل کراس کر کے اپنے گھر چلی جائے گی۔ ہم نے اس کو اپنے ساتھ اگلے دروازے سے نکلنے کا کہا مگر وہ نہیں مانی۔ وہ بہت خوفزدہ تھی اور جلد نکلنا چاہتی تھی۔ ہم اگلے دروازے سے نکلے۔ میرا دوست مجھ سے کچھ بڑا تھا، وہ ڈرائیونگ جانتا تھا، وہ اب میری بہن کا شوہر بھی ہے۔ ہم سب گاڑی میں بیٹھ کر باہر نکلے۔ ہم تینوں بہت خوفزدہ تھے۔ کچھ دور ہی ہمیں کچھ لوگ ملے۔ ہم نے ان سے مدد مانگی اور ان کو سارا واقعہ سنایا۔ انہوں نے بتایا وہ جگہ ہانٹیڈ ہے۔ اس کو تقریباً 100 سال پہلے اس پوری جگہ کا مالک تھا۔ یہ ٹاؤن اسی کے نام پہ تھا، یعنی اسمتھ ٹاؤن، اور وہ بنگلہ اسمتھ کا تھا۔ وہ بہت ظالم تھا۔ آئے دن اس کی نیگلیجنس کی وجہ سے لوگ مائنز میں مر جاتے تھے، عورتیں بیوہ ہو جاتی تھیں، مگر اس کو کوئی پرواہ نہیں تھی۔ وہ دولت اور شراب کے نشے میں مست رہتا تھا۔ اس کے سر ہزاروں قتل ہیں۔ جب وہ مرا تو اس کی لاش کتنے ماہ اس گھر میں گلتی سڑتی رہی، کوئی اس طرف آتا ہی نہیں تھا۔ پھر کچھ عرصہ پہلے یہ جگہ ایک شخص پیٹر نے کرائے پر لے لی تھی۔ اس نے چند ماہ پہلے ہی اپنے سٹور میں خودکشی کر لی تھی اور سب نے دیکھا اس نے چھری سے اپنی شہرک کاٹی تھی۔ میں یہ سن کر سمجھ گیا کہ سٹور میں وہ خون کے چھینٹے کیوں تھے۔ ان لوگوں نے کہا وہاں کون جا کر تم لوگوں کی مدد کرے گا؟ کوئی بھی نہیں۔ بہتر یہ ہے کہ تم لوگ وہ جگہ چھوڑ دو۔ ہم وہیں تھے جب ماما آفس سے واپس آئیں۔ جب انہوں نے ان لوگوں کی باتیں سنی تو ان کو یقین آیا جو کچھ بچے کہہ رہے تھے وہ درست تھا۔ اگلی صبح ہمیں پتہ چلا ہماری دوست کا پچھلے دروازے سے نکلتے ہی قتل ہو گیا تھا اور وہ کبھی اس پل پر چڑھ ہی نہیں سکتی تھی جس کی دوسری طرف اس کا گھر تھا، اور وہ فوراً اپنے گھر پہنچنا چاہ رہی تھی۔